का हो दादा, कब से अक्का मुरैया तू नहीं तले अथु सरियावत बाटा। हाउ कुल वही तरह पड़ल बा, जल्दी जल्दी सरियावा ले जाए के बा। अरे बाबू जल्दी जल्दी सरिया थी मर्दवा, इतना मुरई बा तो टाइम तो लगबे न करी, इतना जल्दी सरिया देबा का। ई पहले बताओ कब से मुरई तू धोत बाटे पोखरा में, जल्दी जल्दी धोई के लिया ले जाए के बा ना बाजारी। का हो बुढ़ऊ, का चिल्लात बाटा मर्दवा, नहीं तले हम तोहके कहला तू हमरा के कहत बाटा। अरे भैया जायदा बुढ़ऊ के का बोलत बाटा, एकदम सेठिया गइल बाटा, बुढ़ाई आ गइल बा ना, यही से गुस्सियात बाटा। बुढ़ाई नहीं आइल रहत ना गुस्सियते ऐसे। कारे तू कहीं चिल्लात बाटी बड़ी, कब से धोत है अभी ना धोकोलिए बात करत बाटी। यहाँ हम इतना मुरई सरिया देनी अभी तो धोइते बा। का हो बुढ़ऊ, का चिल्लात बाटा, धोत तहिल और का बैठा रहला तोरी मई का एक मुरई लेके सरिया था 4 घंटा से। एक तो चश्मा लगइले बाटा तब तोरे नहीं लौकत बा। अरे कैसे ज्यादा बोलत बाटे रे, का तो दादा खरीद के देने बाटे का, हम अपने पैसा का पहनत बाटी। 4 गो चश्मा लगाई चाहे 6 लगाई तो से का ले दे। हे बुढ़ऊ, हमारी कहाँ का घर मात बाटा हो, जैसन तू कहला आगे जल्दी जल्दी कर, हम मशीन भइल बाटी का जल्दी जल्दी करी। का कक्का मर्दवा, तू एकदम बुढ़उआ रह गई मर्दवा, नहीं तो तोहरियो समझदारी तनिको नहीं बा। वो लड़की से का लड़त बाटे। अरे हे हमरा के बोलत बाटे, ओकरा के नहीं समझात बाटे, वो कैसे बोलत बा हमरा से। हम बढ़िया न बाटे, ओकर बाबा नहीं का। हां बुढ़ऊ बाबा, हां तो बाबा नहीं रहल करा, ज्यादा चिल्ला उल्ला नहीं हमारी।